जोहार, मैं ईश्वर कुमार सारंगी, व्याख्याता, मारवाड़ी कॉलेज रांची, इंटरमीडिएट कला संकाय, विषय नागपुरी। आज हमरे क्लास 12वीं कर इलेक्टिव कोर्स में आजादी कर लहरा कविता कर बारे पढ़ो। हमरे कर पाठ्य पुस्तक टोंगरी और पझरा भाग 2 कर आजादी कर लहरा मूद कविता हिके। कविता कर कवि देवी शरण मलार जी है। नागपुरी कविता कहनी भाषा संस्कृति कर प्रति इनकर शुरुए से अद्भुत प्रेम रहे। नागपुरी भाषा कर प्रति एक से लेके एक कवि लेखक मने बढ़ चढ़ के अपन योगदान देने। ओहे में से देवी शरण मलार भी नागपुरी भाषा कर प्रति बढ़ चढ़ के आगे आले और झारखंड कर नागपुरी भाषा कर प्रति एखन भी कविता कहनी मने लिखत रहना। आजादी कर लहरा कविता अंग्रेजी हुकुम जारी, गुलामी शोषण परी, धनी धनी बिरसा दादा समाज हितकारी, मरे ले तैयार लेकिन करे न स्वीकार। अंग्रेजी हुकुम जारी, गुलामी शोषण परी, धनी धनी बिरसा दादा समाज हितकारी, मरे ले तैयार लेकिन करे न स्वीकार। विश्वनाथ साय गणपत बिरसा भिखारी, उमराव जैसन वीर देशक हितकारी। विश्वनाथ साय गणपत राय बिरसा भिखारी, उमराव जैसन वीर देशकर हितकारी। अंग्रेज फौज भारी, बंदूक में लागल छुरी। अंग्रेज फौज भारी, अंग्रेज बंदूक में लागल छुरी, हजारों सैनिक आय मारे ले कर लें तैयारी। नगेरा नरसिंहा भेरी बाजलक ओहे घड़ी, धैर्य के हथियार चल नागपुरी। धीर फरसा धरी भिरियो तीर तरवाइर, धीर फरसा धरी भिरियो तीर तरवाइर, जुटी गेल दुयो पार्टी बहे लहुक धाइर। आखिरी में दिलें जान राखलें नागपुरक शान, आखिरी में दिलें जान राखलें नागपुरक शान, राख लेलें देशक मान और अभिमान, राख लेलें देशक मान और अभिमान। देवी शरण गीत गाय सिर धुनी पछताए, देवी शरण गीत गाय सिर धुनी पछताए, हंसी हंसी भेलै फांसी गर्भ से सिर उठाए, हंसी हंसी भेलै फांसी गर्भ से सिर उठाए, धनी धनी वीर हमर मरे ले तैयार लेकिन करे न स्वीकार, धनी धनी वीर हमर मरे ले तैयार लेकिन करे न स्वीकार। आजादी कर लहरा कविता देश में जब आजाद होए कर लहर चारों बटे फैले लागलक, ओहे बेरा कवि देवी शरण मलार भी अपन लेखनी कर माध्यम से कविता लिखलें। गोटा भारत देश में आजादी कर लहरा फैले लागलक। देश के आजाद करे में देशभक्त मने जैसे भगत सिंह, चंद्रशेखर आजाद, वीर कुंवर सिंह और बहुते देशभक्त मने देश कर आजाद करे के लिए अपन कुर्बानी दिलाएं। मुदा हमरे कर छोटा नागपुर क्षेत्र कर कवि मन कर मन में देशभक्ति और देश के आजाद करे कर मन में भावना जागलक। देश के आजाद करे और हमरे कर। झारखंड क्षेत्र के अंग्रेज मन से आजाद करे के लिए हमरे कर क्षेत्र कर देशभक्त और देश कर प्रति समर्पण भाव जागलक। कवि देवी शरण मलार भी अपन लेखनी से आजादी कर लहरा कविता कर माध्यम से ई क्षेत्र कर वासी मन के जगवाए कोशिश में लागल रहें। अंग्रेज मन हुकुम जारी कर रहे, गुलामी, शोषण और अत्याचार। गोटा भारत देश गुलामी कर जंजीर सिकड़ में जकड़ल रहे। सेह बेरा भगवान बिरसा दादा गोटा छोटा नागपुर क्षेत्र कर समाज, गांव, घर कर हित कर बारे सोचे लागल, अंग्रेजी हुकुम कर विरोध करे लागल। मरे ले तैयार मुदा गुलामी, शोषण और अत्याचार के स्वीकार नहीं कर रहे। झारखंड क्षेत्र कर रणबांकुड़ा मने भी पाछे नहीं रहे। ठाकुर विश्वनाथ शाहदेव, गणपत राय, बिरसा मुंडा, शेख भिखारी, उमराव, तिलका मांझी, सिद्धू कान्हू, चांद भैरव, वीर मने देश से अंग्रेज मन के अंग्रेज भारत छोड़ो कर नारा लगाए के देश कर हित में सोचलें। गोटा भारत देश में अंग्रेज मन कर भारी भरकम फौज रहे। उमन कर बंदूक में छुरी लागल रहे। अंग्रेज मने हजारों फौज आय के मारे ले तैयारी करे लागल। हमरे कर छोटा नागपुर क्षेत्र कर बासी मने पाछे नहीं रहले। नगेरा, नरसिंहा, भेरी ओहे घड़ी बाइज उठलक। हमरे कर क्षेत्र देश कर प्रति समर्पण भाव राखे वाला वीर जवान मने हथियार धैर्य के निकल पड़ल। छोटा नागपुर कर बासी मने फरसा, तीर तरवार और भीरियो धैर्य के लड़ाई कर मैदान में उतर गए। दुयो पार्टी जुट गए और बहे लागलक लहू कर धार। हमरे कर छोटा नागपुर क्षेत्र में देश कर आजादी कर खातिर शहीद मनक लंबा पाइप है। आखिरी में सब देश कर खातिर, अपन माटी कर खातिर शहीद हो गए और रख लें नागपुर कर शान, देश कर मान और सम्मान के रख लें। देश के ये मुल्क के आजाद करे कर खातिर हंस हंस के फांसी हो गए और गर्व से मुड़ के उठाए के धन धन हमरे कर वीर शहीद मने खुशी से फांसी में झूल गए, मुदा गुलामी, शोषण और अत्याचार के स्वीकार नहीं करना। प्रस्तुत कविता आजादी कर लहरा हमरे छात्र मन के नौजवान और ई मुल्क कर वासी मने कविता कर माध्यम से शिक्षा मिलेला कि हमरे मने भी शोषण, जुल्म और अत्याचार कर हमरे मन के मिलजुल के विरोध करे चाहिए। छात्र मने कविता कर माध्यम से हमरे मन के देश और अपन माटी कर प्रति समर्पण भाव से सेवा में लागल रह कर प्रेरणा मिलेला। धन्यवाद।